जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, स्वागत हे एक मोर नवा वीडियो में। तो संगवारी हो, आशा करत हवं सब्बो झन मन मस्त हो, बड़े हो, टकाटक हो संगवारी हो। तो भैया, अभी मैं अभी घर में हूँ संगवारी, एकदम मस्त वाला, झकास वाला। तो संगवारी हो, अभी मैं आमा तोड़े जाहूँ संगवारी हो, अचार बनाबो, है ना। तो मोर साथ में हे, आप मन देख सकत हो, हमर सग्गा बाबू, चिल्लू बाबू, चिल्लर बाबू, आनंद हे, है ना संगवारी हो। एकरे साथ में हमन आमा तोड़े बर जाथन संगवारी, लगभग 2 किलोमीटर से 1.5 किलोमीटर होही संगवारी, है ना। तो अचार बनाबो, तो आमा तोड़े बर जाथन संगवारी हो। तो भैया, आप मन वीडियो के एकदम मस्त वाला बने रहो संगवारी, मुंह कान धो के, ईयरफोन लगा के, गुटखा खा के संगवारी। तो चलो भैया, मिलथन जहाँ आमा रूख हे, उहिंचे मिलबो संगवारी, है ना। तो चलो भैया, बिना बकवास करे, बिना देरी करे, तो चलो भैया। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन दोनों कोई आनंद के साथ में संगवारी, आमा के पेड़ में संगवारी हो। तो संगवारी हो, ये एकदम झोपा झोपा फरे संगवारी हो, एकदम झोटा झोटा फरे संगवारी, एकदम झपर्रा झपर्रा वाला मस्त वाला संगवारी हो। हो सकता है आप मन साइड होही यार, लेकिन हमर गांव में ना बहुत ही कम मात्रा में फरिस हे। लेकिन ये संगवारी हो, ये वाला आमा बहुत झपर्रा फरिस हे संगवारी, एकदम बहुत ज़्यादा फरिस हे, जो हर साल फरथे वैसे फरिस हे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के संगवारी हम यही वाला आमा पेड़ से हम ले जाबो संगवारी आमा, और अचार वगैरह बनाबो यार, अचार ही बनाबो यार, काय बनाबो, है ना। तो संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा भैया, यहाँ झोटा झोटा फरिस हे, काय खुशी लगत हे संगवारी हो, जो कि मुँह से बयान नहीं कर जा सके, है ना। तो भैया, अपन वीडियो के आखिर तक मस्त वाला बने रहो संगवारी, एकदम तेल हल्दी चुपड़ के संगवारी, एकदम कहता हूँ मैं तो भैया। तो चलो यार, हम तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा, संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। तो संगवारी, यही आमा के डार हे संगवारी, जो झूलना झुलाथे वाला, है ना। तो भैया, ऐसे टाइप के नज़ारा हे संगवारी, मस्त वाला। तो भैया, हमन लग रहा है, आप देख सकते हो, अभी फिर दिन उसके बाद फिर लगा है, तो आप वीडियो एकदम मस्त बन रखा होगा रे। हम तो रहैया डोंगरी खाल्हे के, हम तो रहैया डोंगरी खाल्हे के, नइ जानन फैशन ला शहर वाले के, नइ जानन फैशन ला शहर वाले के। हम तो रहैया डोंगरी खाल्हे के, हम तो रहैया डोंगरी खाल्हे। तीना ना मोर नाना ना रे, नानी ना मोर नानू। तीना ना मोर नाना ना रे, नानी ना मोर, नानी ना मोर नानू। तीना ना मोर नाना ना रे, नानी ना मोर। तो संगवारी हो, अभी हमन जोड़ई करथन यार, अतना गिराए हन, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप नज़ारा भैया, एक झोरा होने वाला है लगभग, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी हो, एकदम मस्त वाला संगवारी हो, काय दुख ले उठाऊँ, मतलब काय खुशी ले उठाऊँ संगवारी हो, एकदम मजा आथे भैया। आमा गिराए एकदम झपर्रा झपर्रा फरिस हे संगवारी हो वाला आमा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा, संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। ला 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 ला। अबे अबे अमरैया मऊ है। तो ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी, एकदम मस्त वाला भैया। हमन जोड़ जाड़ के पूरा खतम करेन, एकदम झकास वाला संगवारी हो। तो ऐसे टाइप के नज़ारा भैया, एकदम ओ कथों का ये आमा लट्टा फरिस हे संगवारी, झपर्रा फरिस हे, जो भी बोलो इसे वाला फरिस हे संगवारी, है ना। तो भैया, हमन अब एक झोरा टोरे संगवारी, अभी घर जाने वाला है मस्त वाला। तो चलो भैया। तो भैया, हमन अतना टोड़ई करे हन, आप मन देख सकत हो संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा है भैया। अभी हमन घर जाबो मस्त वाला, झकास वाला संगवारी हो। आमा वाला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, अतना आमा दिसे, है ना। और अतना फरिस हे यार, इस साइड हमर गाँव में कहीं अतना आमा नहीं है, लेकिन संगवारी हो अतना फरिस हे आमा हा, तो बहुत खुशी के बात है संगवारी हो, जो कि खुशी ला मुँह से बोले नहीं जाए संगवारी हो, नाक से बोले जाथे, ऐसे नहीं काम यार, है ना। तो संगवारी हो, चलो यार, अपन चैनल में नए हो तो चैनल जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो, और वीडियो अच्छा लगे तो वीडियो जरूर लाइक करो भैया। और बस यार, इन सकबे आनंद ते? सकबे? उठा के देख। सकबे? संगवारी हो, हमर बाबू पिला सकथे, ले चल। ओ भैया, नहीं सकत हे, नहीं सकत हे भैया, एक झोरा खस गे। आमा बहुत जोर से गेरू देथे, है ना। तो भैया वीडियो ला यहीं रखथन संगवारी हो, यहीं समाप्त करथन और मिलबो नेक्स्ट वीडियो में, अच्छा के वीडियो में, मस्त के वीडियो में। तो भैया आप मन जहाँ भी रहो, हंसते रहो, हंसाते रहो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।